हेलो। ए महाराज टावर नहीं किया धुंध गिरल बाटे जियो के सिम हो। ठीक बा ठीक बा। कैसे महाराज उतना बिजोड़ घाव लग गई का बोहिमा डॉक्टर से देखाई जा सासाराम रेफर कर दिल सन बनारस खातिन। ए महाराज देखाई दी कैसे मच्छरदानी लगा के ना सुत रहन का। अच्छा वही से ना चूटा गिर गुलूंगा छाती पर 7 गो बत्ता टूट गई बा महाराज। बहुत गड़बड़ हो गई बा तो महाराज पैसा तो हमारो भी नहीं खे। अच्छा जुगाड़ कर तनी क्या करम होने बजला और के खेतवा बेचम 10 कट्ठा 10-12 लाख के काम बा। ठीक बा हो जाई कसम व्यवस्था करम। माने दोनों साइड के टूट गई बात तो एक और के एक साइड के 7 गो। ठीक बा ठीक बा ठीक बा ठीक बा। हमू आवत तनी खा पी के आवत तनी धुंध में बनारस है ना। ठीक बा ठीक बा। राम राम मुखिया जी। बैठा बैठा का हाल बा ए बबुआ। अरे ठीक है बा कहाँ बतियावत हैं रउआ। अरे भैया एगो संगतिया के हमारे मच्छरदानी लगा के ना सुत रहल आ का भइल तो ओकर अलमीरा पर चूटा गिर गइल ओकर बाता पर 7 गो टूट गइल बा। एजा के तो सासाराम के डॉक्टर तो जवाब रेफर कर देलस बनारस खातिर। चूटा गिर गिर है। हां आ चूटा से 7 गो बता टूट गइल बा। हां 7 गो बाता टूट गइल बा। भला बताई हाथी चूके चूटा से 7 गो बता टूट गइल बा। हम तो ना जानते नहीं कि कबो चूटो के गिरला से 7 गो बता टूटेला। ना टूट गइल बा। अब जा तनी देखो पैसा के कहता पैसा हमरो भी बा ना। ठीक कहतनी चूटू अतना एथी हो गइल बा सन अतियत क देले बड़ा सन। का करी एक दिन हमहू एगो संगतिया रहे आ टेम्पुआ में बैठा के लिया जाते रही आ समझ ली कि ओकरो में ऐसा धाका मलस ना हमारा टेम्पुआ में मच्छर पलट गई। टेम्पुआ बा हाँ मच्छर के मारे से पलट गई एकदम तीनों चाका ऊपर वही पर हम लटक गई। अब क्या करी साफा साफा तो घबाहिल ना भइलन सवारी वरी का करम 1.5 टांग के हो गई बाबू संगतिया बड़ा ओकर बाल बच्चा के महाराज खियाई के जब 1.5 टांग के हो गई। देख हम रउआ से जोड़ लागी त तनका जोड़ लगा दे। अरे हम तो कर भी देखते बड़ा एगो के संगतिया के ओकर बाता 7 गो क्रिएट कर गइल बा बनारस रेफर कइले बसन ओकरा में 10-12 लाख देवे के बा। वो सीधा होई कि ना होई ओकर 3-3 4 गो लइका लइकी बड़न। अरे फंड के तरफ से आई त कुछ पैसा वैसा बटवा दे। अरे फंड सरकार के देखते बड़ा बिहार सरकार के का हाल बाटे। ठीक है कहतनी लॉकडाउन लागल बा त सही स्थिति खराब बा सब बंदिए बाटे। अब फंड के कोनो असर बा ना ना ना। एक तो हमी के देखता हो गांव चल गइल बा नगर निगम में बहुत परेशानी होता। ठीक है कहतनी अपन बाल बच्चा जियावल जाओ कोई के हमनी के दूसरा के रुपया बाटल जा। अब संगतिया घबाहिल हो गइल बा बड़ी समस्या बा भैया। अब कसहू व्यवस्था देख करे के पड़ी बहुत समस्या बा। और सब का होता। अरे और सब का होता देखते बानी कि लॉकडाउन में परेशानी बटिए 2 रुपया के कौन से धंधा होत नहीं थे। जब जाता नहीं जाता रोड पर ना कोनो सवारी भेटात रह ना कोनो एथी होत रह। बताई कि क्या करल जा हमनी के परेशाने बनी जा रउरो दूसर कोनो उपाय सोची। एगो ता सार के सार कैसे तो बीमार हो भई रहले उ कैसे हो गई। अरे वो ससुरा कन्या मच्छरदानी ना लगवले रहे ओकरो कैसन घुस गई टूटी न कि गिर तो ओकर टंगिए टूट गई। जंगवा वही में टूटल रहल ना। हां हां वही में टूटल। ओकरो सुधार नहीं थे बनारस में केवत रहल दवाई ना। अरे उ तो चलते बटिए क्या करब अब वहीं तक ओकर सुधार उधार बड़ा नहीं समस्या बाटे। अभी ना हो काट बंद कर दिल बड़ा ना। हेलो हाँ महाराज हो जी व्यवस्था अभी देखी धुंध फुंध गिरल बाटे जौन घरे में पैसा अपन काम करी जा से इलाज होता ना। ना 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 पैसा भी ना बनी बिगड़ी ना हो जी व्यवस्था बेट। हाँ का करम अब वैसा निजी संगतिया बा तो का करब 2-4 कट्ठा बेचाई वही में 10 लाख रुपया हो जी व्यवस्था। घबराई मत मोरे ना दिहल जी महाराज मोरे दिहल जाई कसम व्यवस्था हो जी। तो महाराज उनकरा के ना उनकर औरत कैसन बाड़ी तो माने मच्छरदानियों लगा के बेड लगा के ना देवेली। यदि बहिमा से मच्छरदानी उछल लगी तो चूटा ना गिर रही छाती पर ना बाता टूट रही। हाँ
माने तनिको उनका ध्यान नहीं के मरद दिन भर दुकान उन चलावे लन बेचारे आओ तो 8-9 बजे आ उनका से मच्छरदानी एगो नहीं के लगत ध्याने नहीं के मरद मरो चाहे जिए अब तो भइल दुर्घटना बड़ी यार। ठीक बा हम बनारस से लेके चौक जाई। ठीक बा 10 लाख न ठीक बा ठीक। अरे क्या करिए मुखिया जी, हमरो बड़ी परेशानी बटिए। 1.5 लाख हमरो से रुपया मांगत रहा। तहरा का दिक्कत बा? अरे नहीं कहत के कोई गोड़वा पैसा कौड़ी बाकी हम दीही। समझ ली कि अब लॉकडाउन व्यवस्था में लागल बनी रहुआ सब निश्चिंत रही जा। देखा तनी कि अगर ऐसे ही लॉकडाउन चलत रहिए आ कह तनी कि नहीं पैसा कौड़ी के देखी हम जा तनी मुखिया जी लगे कहले बनी कि बैजला में 1.5 बीघा खेतवा बेच के आ पैसा देवे के हमरा कहले बनी। हाँ ठीक बा कितना मांगत हो 1.5 लाख है? हाँ मुखिया जी 1.5 लाख मांगत रही। लॉकडाउन में मारा 1.5 लाख कहाँ से व्यवस्था हुई? देखती हमें संगतिया के टूट गई बा गोड़ हाथ है ओकर छाती के बात 7 गो टूटल बा। 1.5 लाख के व्यवस्था ना हुई 50-60 हजार हो जाई। नहीं देखी कोई सब उपाय लगा दी उतना ना हो पाई। सार के बात बटिए तन क्या ओकरा के देखावल जरूरी बा। ओकरो टूट गइल बा ठेउने तक से रड न लगावे के बा। साफा टूट गइल बा देह टांग के तो हो गइल बा। बड़ा दिक्कते बा हो। हाँ बड़ा समस्या बा। आज के कसम व्यवस्था करो तनी 50-60 हजार तो अभी फिलहाल में 10 लाख हो रहू न देवे के बा हो। देखो तोरा फोन आइल ओकर 7 गो बतवे एकदम साफा टूट गइल बा। अच्छा चुटवा से जो गिर के टूट बा छतिया के बता तो एक बार टूट गइल बा ओकर मेहरानू के लापरवाही से ऐसे भइल बा। मच्छरदानी लगा देवे इतना न टूट रही। यही से कहल जाला मेहरारू जात के कि मच्छरदानी लगा देवे के चाहिए। अब वो मर्द के छाती के बाता टूट गइल बा तो बताई कि कितना तकलीफ होते। कामयाब होकल बड़ा मुश्किले बा बाकी का करबा संगतिया बा तो कसम मदद करही के बा। ठीक बा मुखिया जी चले का हमन के बल्कि चलल जा बनारस से आवले विक्रमो में ये एगो ट्रेन आवेला ना। ठीक बा तू 2 मिनट एजा रुक हम देखत तनी व्यवस्था बा घरवा मलकिनिया से पासबुक ले लीही जाई देखी ना परी। दोस्तों यदि वीडियो हमारा पसंद आए तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, कमेंट कीजिए और वीडियो को फाड़ के शेयर कीजिए।